बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ईरान ऐं इसराइल जी जंग अञा हलंदड़ आहे, जारी आहे कुझु ॾींहंनि खां। पर जेको ताक़तवर मुल्क आहे इसराइल, उहो परेशान आहे। दुनिया जे नज़रुनि में जेको कमज़ोर आहे, हीणो आहे, अकेलो आहे, तन्हा आहे ईरान, उनखे का परवाह कान्हे, का परेशानी कान्हे, का पिशेमानी कान्हे। हिन वक़्तु ताईं 20 जनरल टॉप क्लास ए कैटेगरी जा मारिजी चुका आहिनि। 10 साइंसदान, डॉक्टर, इंटेलिजेंस चीफ कल्ह जेको आहे शहीद थी वियो। एतिरी शहादतुनि थियण जे बावजूदि ऐं ॿिया बि आम माण्हू 200-300 शहीद थिया आहिनि, नुक़सानु थियो आहे तमामु घणो। पर ईरान परेशान न आहे, इसराइल परेशान आहे। जेको ताक़तवर आहे, हमले करण वारो आहे, हमले आवर आहे, जेको ज़ालिम आहे उहो परेशान आहे। ज़ालिम परेशान हूंदो आहे, असल शइ जेकी आहे पोइ माण्हुनि अञा नथा सम्झनि। हे फेसबुक जी दानश्वर बि नथा सम्झनि, सेक्युलर बि, क़ौम परस्त बि नथा सम्झनि। असुल परेशानी ज़ालिम खे हूंदी आहे, मज़लूम खे न हूंदी आहे। साईं टोकूं आहिनि, ठठोलियूं आहिनि, साईं लतीफ़ा आहिनि, टोटका आहिनि, चए 200 मिज़ाइल ईरान हया, 10 माण्हू मुआ। 10 ते हिते जेको आहे जतो ई महर विढ़ंदा आहिनि त बि 10 मरंदा आहिनि, खोसा बि 10 मारींदा आहिनि, चांडिया विढ़ंदा आहिनि त 10 मारींदा आहिनि। हाणे हीअ बि को अकुलु आहे, हीअ को दिमाग़ु आहे, हीअ को साइंस आहे? हेॾी जंग, हेॾो मुल्क, हुननि जो को नुक़सानु न थियो आहे। 10 मुआ आहिनि, 10 मुआ आहिनि इसराइल जा। रड़ियूं केरु थो करे? हेमर पूरी दुनिया में वावेला चीखूं दाहूं कंहिंजूं थियूं अचनि। हे मीडिया ॾिसो, हे इसराइली औरतूं रड़ियूं पियूं थियूं कनि, मर्द रड़ियूं पिया था कनि, फौजी रड़ियूं था कनि। वॾी ॻाल्हि आहे त इसराइली फौजी दाहूं था कनि, कूकूं था कनि। हो 10 माण्हू मुआ आहिनि, जंहिंजा 10 मुआ आहिनि उहे परेशान बि आहिनि, रड़ियूं बि था कनि, दाहूं कूकूं बि था कनि। ऐं हिते वरी असांजा जेके माण्हू छा चऊं, पोइ असांजे शौक़त सांभल जा मारूअड़ा, असांजे साईं रफ़ी लिगारी जा सांघीअड़ा, झांगीअड़ा, पोइ वरी टोकूं ऐं मकालूं था कनि। हे झांगीअड़ा मारूड़ा आहिनि, जंहिंजे लाइ असांजे दोस्तनि एॾियूं क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। शौक़त सांभल जेकॾहिं ठाहे या तंहिं महिल वॾी माल मिल्कियत हुजे सां, साईं रफ़ी लिगारी बि जेकॾहिं ठाहे या सियासत मां त वॾी माल मिल्कियत हुजे सां। ॿई मुख़्तलिफ़ हिक ॿिए जे मुख़ालिफ़ तंज़ीमूं, ऐं मुंहिंजा ॿई वरी प्यारा दोस्त ऐं क़ाबिल एतिराम दोस्त। ऐं मां उन्हनि खे चङी तरह वाक़ुफ़ बि आहियां, तबियत जो, मिज़ाज जो, किरदार जो। पोइ शौक़त सांभल GS सिंध में, साईं रफ़ी लिगारी वरी अवामी तहरीक में। ऐं GS सिंध अवामी तहरीक हिक ॿिए जा मुख़ालिफ़, पर इहे ॿई मुंहिंजा वरी प्यारा माण्हू, प्यारा दोस्त। हिन सां ज़िंदगी जो वॾो हिसो गॾु गुज़ारियो आहे। पोइ हुननि जा मारूअड़ा झांगीअड़नि जे करे जिन जूं क़ुर्बानियूं ॾिनियूं। पोइ हिकिड़े दफ़े अयाज़ लतीफ़ जंहिं महिल अवामी तहरीक छॾे वियो, पलीजो साहिबु जहिड़ो, त मुंहिंजो भाइटियो ज़ोहेब पुछे पियो, साईं अयाज़ लतीफ़ बि छॾे वियो रसूल बख़्श पलीजे खे? पोइ साईं रफ़ी लिगारी, मां चयो बाबा भली ख़ुदि रसूल बख़्श पलीजो छॾे वञे अवामी तहरीक, साईं रफ़ी अवामी तहरीक न छॾींदो। पंहिंजूं ज़िंदगियूं सिंध लाइ, सियासत लाइ, नज़रे जे लाइ, उसूलनि ते ॿिन्ही असांजे दोस्तनि गुज़ारियो आहे। पर ॿिन्ही असांजे दोस्तनि जिन मारूड़नि, झांगीअड़नि जे लाइ सॼी ज़िंदगी, उन्हनि में शऊर जे लाइ ऐं उन्हनि जी सुजागी जे लाइ पंहिंजूं ज़िंदगियूं वक़ुफ़ के माल मिल्कियत न ठाही। ऐं शौक़त सांभल वटि त ॾिठोसीं तारिक रोड ते उनजो घर फ्लैट। पोइ जंहिं महिल मानी जो टाइम थिए त अलाए किथां कामरे रची आहिनि, 10 खां 15 ॼणा वेले ते मानी खाइण, तारिक रोड जे अहिड़े इलाइक़े ते। ऐं वॾा वॾा लीडर रोक पैसा वठण बि अचनि। हिन डिफेंस क्लिफ्टन में त को बंगलो शौक़त जे लाइ त को मसइलो ई कोन हो। साईं रफ़ी लिगारी जो त अहिड़ो को नौकिरी कान हुई, हुनखे त ख़ैर KC में नौकिरी बाद में जो प्राइवेट थी त वरी हुन क़बूल न कयो। बादारी आछ ॿियनि मज़दूरनि जे करे जो 300 खनि मज़दूर या अञा मथे हुननि कढिया, एतिजाज तौरु शौक़त बि वरी ऑफिसरी पंहिंजी नौकिरी तां इस्तीफ़ा ॾिनी। साईं रफ़ी खे त कोन ई पंहिंजी महिनत मज़ूरी अॼु ताईं करे थो, किताबनि सां इश्क़ अथसि, ऐं सॼी सिंध में किताबनि जो विकिरो जारी आहे। सो इहे मारूअड़ा, झांगीअड़ा था चवनि त ईरान छा कयो आहे? 10 माण्हू मारिया अथई बाबा, 10 मारिया अथई। मतिलबु रड़ियूं कंहिंजियूं आहिनि, दाहूं कंहिंजियूं आहिनि, कूकूं पूरे जग जहान में रोए केरु थो? ईरान त रोए त कोन थो, ईरान रड़ियूं त कोन थो करे, ठाह जूं ॻाल्हियूं केरु थो करे? बाबा मुआइदो कयो, ठाह कयो, उहो बि त इसराइल अमरीका थो चए, जंहिंसां सॼी दुनिया गॾु आहे। सभु अरब मुल्क, यूरोप, फ्रांस, जर्मनी, बर्तानिया, ताक़तवर मुल्कुनि सां गॾु। परेशान बि उहे आहिनि जिन सां ताक़तवर मुल्क गॾु आहिनि। पोइ ईरान जेको अकेलो आहे, जंहिंसां अलाह जी ताक़त आहे, जंहिंसां अहल बैत गॾु आहिनि,
उनखे का परेशानी पिशेमानी कान्हे परेशान वरी हिते मारोड़ा झांगीड़ा आहिनि तंहिंमहिल ताईं छा थियो आहे 10 माण्हू मुआ आहिनि न न घणो कुझु थींदो इसराइल नेस्त नाबूद थींदो न जेको नुक़सानु थियो आहे उहो त उन्हनि खे ख़बर हूंदी न तव्हांखे कहिड़ी ख़बर अधु कोप चांहि जो होटल ते पी सॼो ॾींहुं वेठा था बेंचुनि ते जेको आहे सो खारियो बेंचूं भनी छॾियूं अथव ऐं अख़बार पढ़ी अधु कोप चांहि पी तव्हां जेके तबसरा कयो अथव तव्हांखे कहिड़ी ख़बर त हीउ केॾो नुक़सानु थियो आहे इसराइल जो केॾा हुनखे पादर लॻा आहिनि केॾियूं बिल्डिंगूं इमारतूं ठथियूं आहिनि उहे हिनमहिल ज़ेर ज़मीन भॼी के रहियो आहे लिकी के रहियो आहे ईरान जी त क़यादत पूरी मौजूदु आहे हिकु शहीद जो थिए थी त माना ज़ाहिर वेठा आहिनि न उहो वज़ीर भॼी विया बंकरनि में लिकी विया वज़ीर आज़म लिकी वियो लीडर लिकी विया हेॾे त क़यादत चिटी वेठी आहे ॿाहिरि वेठी आहे माण्हुनि सां गॾु आहे इहा का घटि ॻाल्हि आहे छा तव्हांखे ॻाल्हि आहे कहिड़ी परेशानी आहे जो बसि ईअं छा थियो घणो कुझु थींदो भई ॾिसजो त छा थो थिए इसराइल सां केॾी ज़िलत आमेज़ हुनखे शिकस्त मिले थी केॾो ज़लीलो ख्वार थिए थो उहा त इसराइल अमरीका खे ख़बर हूंदी न तव्हांखे कहिड़ी ख़बर त छा अशर आहे अञा घणो अशर थींदो इनशाला नेस्ते नाबूद थी वेंदो हुननि त रुगो विढ़िया मारिया फ़लस्तीननि खे मारे 50-60 नंढड़ा ॿार मासूमड़ा औरतूं मर्द हुननि जो को माण्हू मोह ई कोन हो हाणे जो मरनि था त हाणे हुनखे ख़बर पवंदी न एॾा को इसराइली यहूदी दिलेर हिट एॾा बहादुरनि जा हे जीअं माण्हू मरंदा तव्हां ॾिसंदव रोडनि रस्तनि ते सॼी दुनिया में यहूदी मुज़ाहिरा कंदा ख़ुदि इसराइल अमरीका जे ख़िलाफ़ु एहतजाज कंदा धरणा हणंदा इहो ॼाण 2-3 ॾींहंनि में कमु शुरू थी वियो हाणे जेके दाऊं कंदा जुलूस कढंदा त जंग बंदि कयो ईरान में त जुलूस कोन कढंदा हालांकि ईरान जे अंदरि में 8-10 तंज़ीमूं ईरान जूं मुखालिफ़ आहिनि हुकूमत जूं हिनमहिल उते वॾो नेटवर्क आहे इसराइल अमरीका जो अंदरि तो जेके नुक़सानु थिया आहिनि इहो उन्हनि जो थियो आहे न गद्दारी जासूसी जे करे पैसो बि वॾी ॻाल्हि आहे लालच बि वॾी ॻाल्हि आहे जो लालच में अची विया आहिनि बाक़ी अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे फतह जेको आहे सो हक़ ऐं सच जी थींदी ऐं मज़लूम जी थींदी ज़ालिम जी थोरी थींदी ज़ालिम जी कॾहिं बि फतह न थींदी आहे ज़ालिम खटी बि हाराए वेंदो आहे इहो करबला जो दर्स आहे 72 जेको आहे सो क़तल थी बि उहो फातह थी विया कामयाबु थी विया ऐं यज़ीद जो 9 लख लश्कर बि हाराए वियो हिनमहिल दुनिया में केरु आहे जेको चवे त हुसैन हाराए वियो यज़ीद खटी वियो कंहिंजी ज़बान में ताक़त आहे कलम में ताक़त आहे जो कलम सां लिखे त इमाम हुसैन हाराए वियो आहे कंहिंखे ताक़त कंहिंमें ज़रूरत आहे ॾिसूं को लिखे त हुसैन हाराए वियो यज़ीद खटी वियो अॼु सॼी दुनिया थी चए हुसैन खटी यज़ीद हाराए वियो सॼी दुनिया में नारो थो गूंजे हुसैनियत ज़िंदाबाद यज़ीदियत मुर्दाबाद सो अहिड़ी का परेशानी जी ॻाल्हि कोन्हे बाक़ी जेको पस मंज़ में पोयों ॿियूं कढियूं पियूं आहिनि मथां राहिब सुम्हर हिननि खे ॾिसी परेशान थी वञे त इहे कंढियूं वरी साईं वटि काॾूं ऐं कल्ह राहिब निकाह हुयो न साईं असांजो दोस्त ग़ुलाम हैदर आरी जो 12 वारो मुंहिंजे पुट जे त निकाह हुयो आरीजन में हे कंढियूं असांखे हुन पारायूं न वधीक परेशानी पिशेमानी जी ॻाल्हि का बि कान्हे राहिब मथां कंढियूं ॾिसी परेशान थी वञे इहे न राहिब खे बि कोन ॾिबियूं मथां सम्झे को राहिब खे हिकिड़ी ॾियां ॿी वरी अब्दुल रसूल खे पारायां न ॿई मुंहिंजूं न जेको आहे खपाईंदासीं रोक पैसा वठंदासीं इनशाला अलाहुम्मा सल्ली अला मुहम्मद वाले